तो चलो, पक गे परी के बेसन चीला। हाँ, चल बेटा, चल खा ले बाहर। बोल दिए एक। अच्छा। ये खतरनाक लड़का हा। ऐसे कर दे बेटा। बिहार हो जाए। बैठे हे, बहुत दूर में हे, मैं जूम करके लेत हूँ। और ये देखो, शायद हमार नया मुख्यमंत्री जी ह जावत कहीं। आई देखो, एमन दोनों संगवारी खेले ला हे ती। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है एक बार फिर से मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ संगवारी हो। तो ये दे, मैं हा नहा खा के हो गया हूँ रेडी और अभी ब्लॉग के शुरुआत करे हूँ मैं हा। तो संगवारी हो, जय जोहार, है ना। आप मन बढ़िया हो, महूँ अच्छा हूँ संगवारी हो। हमार घर के सबो सगा सोदर मन झर गे तो घर एकदम सुन्ना लागत हे। देखो, लइका मन रहिस तो एकदम अच्छा लागत रहिस हे। और वो मन कहत रहिस कि घर गिस तो सुन्ना लागत हे ऐसे करके। तो संगवारी हो, आज से ब्लॉगिंग शुरू करत हूँ, मतलब मंडाई के दिन के बाद से मैं हा ब्लॉग शुरू नहीं करे रही हूँ मैं हा। तो ये दे अभी शुरू करे हूँ मैं हा। और मैं हा सोचे रहे हूँ मड़ई में का का ले हूँ, एकर पूरा वीडियो बनाहूँ आप मन बर कैसे करके। लेकिन लइका मन तो सब खिलौना मन ला तोड़ डलिस, फोड़ डलिस और मिठाई ह सिरा गे संगवारी हो। और हाँ, मोर बर मैं हा एक चीज ले हूँ, ये दे पहली बार अपन ला कान के पहली बार ले हूँ, मतलब इसने एकर से पहले मैं हा ना कभी मोर पैसा से नहीं ले रही हूँ। और वैसे भी मैं हमेशा मतलब सोना वाला ही पहनथों, तो एकर सेती वाले मैं नहीं खरीदत रही हूँ संगवारी हो, तो सोचे हूँ खरीद लेथों करके। वैसे भी मैं खरीदे नहीं हूँ, एला माला ह मोला लेके दीस हवे, तो मैं ओला पैसा दे हूँ, तो मैं ही खरीदे हूँ समझ है। और ना संगवारी हो, आज के मौसम एकदम फिर धूप फिर बदली, फिर धूप फिर बदली, ऐसे लुका छुपी खेलत हे बदली और धूप हा। एकन में एकदम धूप हो जात हे और फिर एकदम पानी गिर जाही, इसने होत हे। तो मौसम मन ह का करत हे शिवा? रेस टीप खेलत हे, है ना? बचपन में कोन कोन रेस टीप खेलो? हमन खेलन। स्कूल में भी खेलन, अउ ये खेलन। काय कथे ओकर? रटुल्ला पचरंग। हमारे स्कूल के सामने में तो ट्रैक्टर है, वही में खेलन। ट्रैक्टर में चढ़ना रहा है, अउ एक झन दाम देगा। तो ठीक है संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, देखो आगे के वीडियो में का का होत तेला, है ना। परी स्कूल गे हे, शिवम मोर पास में है, और बाकी मन सब। तो ये दे आ रहे हम यहाँ हीरा मोती मन ला पानी पिया के बांधे बर। और देखो संगवारी हो, कितना सारा बेंदर बैठे हे, बहुत दूर में है, मैं जूम करके लेत हूँ। और ये देखो, शायद हमार नया मुख्यमंत्री जी ह जावत कहीं। आई देखो, एमन दोनों संगवारी खेले ला हे ती। क्या खा रहा है? संतरा खा। ऐसे कर दे बेटा। बिहार हो। खट्टा है? मीठी है, मस्त। ना। मैं हा परी के पसंद में बनात हूँ, डिमांड में। का खाना परी तोला? मैगी और पास्ता। हाँ, ये तो फेवरेट है रे। तो संगवारी हो, एकर स्कूल से आए के बाद में देखो, ये दे, मैं बनात हूँ पास्ता और मैगी रख के मैं मिक्स वाला। खाना है ना? खाना तो जरूर आप लोग ना खा सकते हो। वीडियो लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो, मोर वीडियो में। काकर चैनल ला? मोर। तोर चैनल ला? हाँ। का नाम है तोर चैनल के? देवयासी। अब फ्यूचर ब्लॉगर ना भाई। चलो, बन गई है। धनिया पत्ती डालो परी। धनिया पत्ती ते नहीं खास ना, निकालथस, निकाल निकाल के फिर पता ही गिरा है। ऐसे ही नॉर्मल से बने हैं। चलो फिर इसमें रखा जाए। और पता नहीं मोबाइल में कलर अच्छा नहीं लगत, लेकिन सामने से अच्छा लगत कलर हा। शिवम, इधर आ बेटा, क्या कर रहा है तू? हाँ। सब्जी साथ साथ के लेके आए बर बच्चा। बहुत गर्म है, अभी मत खाओ, थोड़ा वेट करो। पंखा चालू करे हो, ठंडा होन दे, फिर खाबे, ठीक है? ते खाबे, खाबे बेटा, ते झारा में खाबे रे। ये देखो, ये झारा ल धरे हे, चम्मच ल धरे हे खाए बर। दोनों भाई बहिनी मैगी प्यारा। नहीं रे, जुड़ान दा बेटा, थोड़ा से तन खाबे, ठीक है? सबर नहीं होत लइका ला। शिबू, नहीं बेटा, हाँ, कप गिर जाएगा। और देखो संगवारी हो, आज परी के डिमांड में फिर से बनत हे। का हरे परी? हाँ? पीला अंडा। हाँ? पीला अंडा। नहीं रे, इसको क्या बोलते हैं अभी? पीला। चीला, पीला वाला चीला रोटी। चीला रोटी। संगवारी हो, ये हा ना स्कूल ले टिफिन फिनिश करके नहीं आया, और घर में आके डिमांड करके ये खाऊं, वो खाऊं करके, और स्कूल वाला पूरा तो ठंडा हो जावत हे। फिर काय करबे, लेकर तो फिर बनाना पड़थे ना परी। हाँ, और सुबह का भी अच्छा से खा के नहीं जा रहा है, अब स्कूल में भी फिनिश करके नहीं आए। चलो। का करूँ? ए, लड़का! लाइक करो, सब्सक्राइब करो। और मैं हूँ ना चैनल सब्सक्राइब करो। अच्छा। ओ, तुमन कहा तो ना, बोले बर बोलथे लइका कि मैं नहीं बोलन कहा। बोले, नहीं बोले हो ना बेटा, ते बोले ना अपन से। मोले ज्यादा तिहला आथे बोले बर ना, क्यों? अपन ये खतरनाक लड़का हा। तो चलो, पक गे परी के बेसन चीला हा। चल बेटा, चल खा ले बाहर। बोल दिए क्रीम भर के इसको बनाओ। चलो, बाहर में खाओ। आ जाओ, दोनों भाई बहन आ जाओ, आ जाओ, आ जाओ। शिवम, तुम भी आ जाओ। आके बताओ, कैसा लग रहा है आपको? अच्छा नहीं लग रहा है क्या? तुम्हारे में तो अच्छा लगे। कैसे बोलते हैं अच्छा, कैसे लगने बोलते हैं? अंगूठा करके दिखाते हैं क्या? अरे हो, अभी हो गए शाम के बेरा और 5 बज गए हवे। एकदम ऐसे लगा था अभी धूप ह कि एकदम बहुत टाइम है जैसे, और दोपहर में एकदम वो होती है धूप छाँव, धूप छाँव सही, और अभी एकदम तेज धूप हवे। अब ये संगवारी हो, हमर लाकड़ी सुखा हे। ये देखो, वो वाले छत में ना बहुत सारा है, मतलब पूरा फुल हो गया वाला छत है, तो फिर अब नीचे में डालत हे। तो ठीक है संगवारी हो, आज हरे हमर गाँव के मार्केट, जो मार्केट लगना शुरू हो चुके हे। और मैं ना ब्लॉग ला यहीं एंड करत हूँ, काबर कि ज़्यादा लंबा नहीं रखे हैं ब्लॉग, तेकर वजह से। ठीक है संगवारी हो, वीडियो अच्छा लागत होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो मोर चैनल ला, वीडियो ला। ठीक है।